Gujarati, Barakhadi or Barakshari. In previous lesson, we have seen the detailed rules of how consonants and vowels are mixed and how they are written and Devanagari Gujarati letter system symbols. So in this video, I will just give the pronunciation of whole Barakhadi for each and every consonant. So let's start. K, Ka, Ki, Ki, Ku, Ku, Ke, Kai, Ko, Kau, Kam, Kah, Ka, Ka, Kh, Kha, Khi, Khi, Khu, Khu, Khe, Khai, Kho, Khâu, Khum, Kha, Kha, Kho, G, Ga, Gi, Gi, Gu, Gu, Ge, Gai, Go, Gau, Gum, Gah, Ga, God, Gh, Gha, Ghi, Ghi, Ghu, Ghu, Ghe, Ghai, Gho, Ghau, Gham, Gha, Gha, Ghaw, Ch, Cha, Chi, Chi, Chu, Chu, Che, Chai, Cho, Chau, Cham, Cha, Cha, Chaw, Ch, Cha, Chi, Chi, Chu, Chu, Che, Chai, Cho, Chou, Chum, Cha, Cha, Chaw, J, Ja, Ji, Ji, Ju, Ju, J, Jai, Jo, Jau, Jam, Jah, Ja, Jaw, झ, झा, झी, झी, झु, झू, झे, झई, झो, झौ, झम, झा, झा, झॉ, ट, टा, ती, टी, टू, टू, टे, टई, टो, टौ, टम, टाह, टा, टॉ, ठ, ठा, थी, थी, थू, ठू, ठे, ठई, ठो, ठौ, ठम, ठह, ठा, ठॉ, ड, डा, डी, डी, डू, डू, डे, डई, डो, डौ, डम, डाह, डा, डॉ, ढ, ढा, ढी, ढी, ढू, ढू, ढे, ढई, ढो, ढौ, ढम, ढाह, ढा, ढौ, ण, णा, णी, णी, णु, णू, णे, णै, णो, णौ, णम, णः, णा, णौ, त, ता, ती, ती, तू, तू, ते, तै, तो, तौ, तम, तः, ता, तौ, थ, था, थी, थी, थू, थू, थे, थई, थो, थौ, थम, थः, था, थौ, द, दा, दि, दी, दु, दू, दे, दई, दो, दौ, दम, दह, दा, दौ, ध, धा, धि, धी, धु, धू, धे, धई, धो, धौ, धम, धा, धा, धौ, न, ना, नी, नी, नु, नू, ने, नै, नो, नौ, नम, नः, न, नौ,
प पा पी पी पू पू पे पै पो पौ पम पः पै पौ फ फा फी फी फू फू फे फै फो फौ फम फः फै फौ ब बा बी बी बू बू बे बै बो बौ बम बः बै बौ भ भा भी भी भू भू भे भै भो भौ भम भः भै भौ म मा मी मी मू मू मे मै मो मौ मम मः मै मौ य या यी यी यु यू ये यै यो यौ यम यः य यौ र रा रि री रु रू रे रै रो रौ रम रः रै रौ ल ला ली ली लु लू ले लै लो लौ लम लः लै लौ व वा वि वी वु वू वे वै वो वौ वम वः वै वौ श शा शि शी षु षु शे शै शो शौ शं शः शै शौ श शा शि शी षु षु शे शै शो शौ शं शः शै शौ स सा सि सी सु सु से सै सो सौ सं सः सै सौ ह हा हि ही हु हू हे है हो हौ हं हः है हो ळ ळा ळी ळी ळू ळू ळे ळै ळो ळौ ळं ळः ळै ळौ क्षक्षा क्षि क्षी क्षु क्षू क्षे क्षै क्षो क्षौ क्षं क्षः क्ष क्षौ ज्ञ ज्ञा ज्ञि ज्ञि ज्ञु ज्ञू ज्ञे ज्ञै ज्ञो ज्ञौ ज्ञं ज्ञः ज्ञा ज्ञौ Thank you.